जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी दर्पण में। तो संगवारी हो, डोली लेके आजा फिल्म टीम ह संगवारी पहुंचे हे मनका दाई मंदिर में संगवारी हो, माता के दर्शन करे बर। तो चलो संगवारी हो, आप मन ला यहाँ के पूरा झलक ला आप मन ला दिखाथन संगवारी हो, कैसे टाइप से यहाँ के माहौल हे। मनका दाई के मंदिर हे संगवारी हो, खोखरा जांजगीर में हे संगवारी हो। तो चलो यहाँ के माता के दर्शन करवाथन संगवारी। मनका दाई के दर्शन करे के पश्चात संगवारी हो, देख सकत हो किशन सेन और अरविंद कुर्रे जी ह संगवारी हो, आशीर्वाद लेवत हे महाराज जी से। देख सकत हो संगवारी हो, एक एक करके संगवारी हो, पूरा डोली लेके टीम ह संगवारी हो, आशीर्वाद लेवत हे, देख सकत हो, और टीका लगात हे संगवारी हो। ए रे संगवारी हो, मनका दाई के आप मन दर्शन करो संगवारी हो। कमेंट में जय माता दी जरूर लिखो संगवारी हो आप मन हा। मनका दाई मंदिर संगवारी हो जांजगीर में हे, अउ आपो मन हा आ सकत हो संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, पूरा टीम हा फोटो शूट करवात हे संगवारी हो, पोस्टर के फोटो शूट करवात हे संगवारी हो, देख सकत हो आप मन हा। कमाई होही, ओकर हॉस्पिटल बनाबो अउ गरीब मन के सस्ता से सस्ता इलाज करे के कोशिश करबो। यही धारणा लेके हमन जगह जगह माता रानी के दर्शन करे बर जात हन और बाबा जी के जितना देवी देवता, गुरु स्थल हे, सब जहाँ जितना हो सके सबके आशीर्वाद लेना। फिल्म के हीरो किशन सेन और फिल्म के हीरोइन मंजिमा शांडिल हे संगवारी हो, देख सकत हो प्रसाद लेवत हे संगवारी हो। बात है कि हमन जो फिल्म है डोली लेके आजा, वहाँ मैक्सिमम कलाकार हमन के जांजगीर चांपा जिला से है, जांजगीर चांपा कोरबा से। तो हमन चाहत हन कि एती के जितना भी है दर्शक मन, जितना भी है, आशीर्वाद बनाए रखो, प्यार बनाए रखो। त बिल्कुल देखे बर झन भुलइहा और 17 तारीख के अइहा डोली लेके आजा। हाँ, बहुत जल्दी 17 जनवरी के पिक्चर आने वाले हे, जम्मो क्षेत्र में लगी। आज तो हमन जांजगीर चांपा आए हन, हमर हीरोइन के गांव हरे, यहीं के रहने वाली हरे, जांजगीर चांपा बलौदा के। तो आशीर्वाद बनाए रखो संगवारी हो, देखे बर झन भुलाहू। ये पिक्चर पारिवारिक पिक्चर हरे, और ये पारिवारिक पिक्चर के साथ साथ ये पिक्चर ह केवल हमर मन के नो है, पिक्चर हर समाज के पिक्चर हरे, जेकर से ये पिक्चर देखे से न बेनिफिट और फायदा के बात तो नहीं करन, सेवा तो होही, और सेवा हर समाज के लिए होही। जेन दुखित हवे, गरीब हवे, जेकर परिवार है, ओकर लिए हॉस्पिटल खोलही, और हॉस्पिटल में हर गरीब परिवार के पैसा में इलाज होही। यही उद्देश्य से हमन ह जगह जगह घूमत हन और सहयोग मांगत हन, आशीर्वाद मांगत हन। बस आशीर्वाद बनाए रखो भैया दीदी हो। माता के दर्शन करे के बाद पूरा टीम एक साथ हे संगवारी हो, देख सकत हो आप मन। हमन मनका दाई के दर्शन करे बर आए हन जांजगीर चांपा क्षेत्र में, जो कि हमर हीरोइन के क्षेत्र है, गांव है, और वही आशीर्वाद लेवत हन। काबर कि हमन ला लोगन के साथ साथ देवी देवता के भी आशीर्वाद जरूरी। काबर छोटे मोटे सपना नो है, ऊपर वाले के देन से हमन ला तो हिट कर दे है, लेकिन जो हॉस्पिटल बनाए के सपना है, वो कहीं ना कहीं बहुत बड़े सपना है। तो गरीब मजदूर मन के इलाज आधा रेट में करना, ये बहुत बड़े हमारे प्रोड्यूसर जी एक बोझा लेके चलत हे, तो ओला साकार करना है, तो माता रानी के आशीर्वाद ले बर आए मनका दाई, बिल्कुल हमन ला आशीर्वाद मिल गए हे। माता रानी के तो आशीर्वाद मिल गए हे। हमन चाहथन कि पब्लिक मन भी हमन ला आशीर्वाद दे, काबर कि उमन के आशीर्वाद के बिना हमर सपना पूरा होए नहीं। तो बिल्कुल आशीर्वाद बनाए रखू और 17 जनवरी के हमर पिक्चर आत हे, तो बिल्कुल एक बार देखे जाहू। और बाकी आप मन ला डायरेक्टर सर बताही। बोलो मनका दाई की जय। मैं बोलता हूँ, भक्ति भजन हरि राम है, भक्ति भजन हरि नाम है, दूजा दुख अपार, मनसा वाचा कर्मणा कबीर न सुमरन सार। जैसे कि भक्ति, ईश्वर के नाम ही लेना ही सच्ची भक्ति, सच्ची श्रद्धा है। एकर लिए अब बहुत सारा हमला ये करथन, पूजा पाठ करथन, ये करथन, ये में अगर ईश्वर के नाम लेथस ना, तो ही सबसे बड़े शक्ति हरे, सबसे बड़े भक्ति हरे। तो वही हमन मनोकामना लेके आए हमर माता के दरबार में, जांजगीर चांपा में अभी हमन हा कि बहुत बड़े सपना है, पिक्चर बनाए के सपना नहीं हमर मन के, हमन के सपना है हॉस्पिटल खोलना, जेमे हर गरीब परिवार के आधा पैसा में इलाज होही। भैया दीदी हो, बहुत बड़े सपना लेके चलत हन। माता के दर्शन, दुनिया के जितना भी देवी देवता है, ओकर हर दरवाजा में जाके हमन अपन आशीर्वाद मांगे बर आए हन कि हे देवी देवता हो, जितना भी शक्ति हो, अपन कृपा बरसाओ, अपन आशीर्वाद ला देवो हम सब झन ऊपर, जेकर से हमन अपन ये मुहिम जो उठाए हन हमन ह पिक्चर के, तेला पूरा कर सकन और हॉस्पिटल, जेमे सबके लिए हॉस्पिटल खोले के सपना देखे हन, वो सपना पूरा हो सके। यही कामना के साथ बोलो साचे दरबार की जय। आज की वीडियो आप मन ला कैसे लगी संगवारी हो, कमेंट के माध्यम से आप मन ह बताओ, और हमर यूट्यूब चैनल आप मन ह लाइक करू, सब्सक्राइब करू और शेयर करू संगवारी हो। आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।